बाबूजी बाबूजी बाबाजी कथे चल एको तक चल हे जे सो जावे एगो पिया पूछे कर ले के हई अरे कौन है रे बाबूजी मारता नहीं बाबूजी निचाना आ तू तो गल तो पचा लवा कौन मेहरानो ही क्या चबा तो तू तो गई रे क्या कहती है रे ई कहते चपला टूट गइल जमाई क्या फला कहेगा तू तो मार दो मुंह में एक के थप्पड़ की दा पूजा कर जात नहीं देख लो तू क्या हऊ हो हम तू क्या हऊ अच्छा ये बताओ खदेरू के घर केने बा अरे हम तोर भाई ससुर है रे बाबूजी बाबूजी करतरी बाबूजी रे ऊ केने बाड़े का रे ये है हां ए बहिन हैं कनी खदेरू के घर कौन हो घर तो बीच बंदाल में बा ओने कहते खाना खा ले लो पूछता खाना खाना कहाँ पर से खाना करे कोई खाना कहाँ कहो तड़ू हमरे के बताओ रास्ता आ जात न सीधे हमर लोग के लेना अरे हम देखा तू सुन तेने देख आ सीधे रास्ता जाता न ई रास्ता चल जी होने जेने नाय बाय गो नाय चलो ओजा जाई ओजल तेरा मिलिए तेरा मोरे तो एगो गाय बनल बा गाय फिर जाइए गाय के दूध पियो फिर ओजा चलियो बा को पानी पियो फिर तेरा मुर जाइयो ओजे घर बा चाय पी ले मनी हम चाय पिए के कहती है पानी पिया के कहती पोस्ट जा कर ऐसा ही रास्ता चल जाई ए बहनी माफ करियो की करस रे कहानी हां सुने कहानी के बात में बजा ले तब तक एकर हम पहले भी लपेट देतनी